पता मा चलरो। बअना की मतलब रई, 10वीं ने जे डंडी पाड़िया, डंडी की महबा ने एरा, कि महबा डंडी एन्देर बआ लगी, आ डंडी संगे नमा काना रई। अगर नाम अन्ने बल्ला लगदत, तो डंडी मिन्नुम मिन्नुम नाम एकसन बेड़ारो तो पता मा चलरो। औंगे एन्ने लेखे एंग्है समाज गही अगुवर बहुत बढ़िया बढ़िया कत्थन तिंगियर। आरिन एन दव पहतन, शुभकामना नन्दन कि धर्मेस चाला आयो आर गे बग्गे ती बग्गे बुद्धि चिआ नेका, बग्गे ती बग्गे काया चिआ नेका, ताकि समाजन ढेर गेच्छा और अक्कुन ढेर गेच्छा समाजन होना रई। एन आरिन बहुत बहुत धन्यवाद चिओन। और ई उतका पद्दा ता नौजवान भाई बगरिन भी धन्यवाद चिओन कि एन्ने लेखे कार्यक्रम इसन नंजर और एन्ने लेखे आयोजन हुरमी पद्दा नू नन्ना की जरूरत रई। एन ज्यादा कत्था मा बओन, एन छोटा सा कत्था निमन तेंगा बेद्दोन और निमन ती मेनोन एन। निम्है एड़पा गही आगे नू, ठीक एड़पा गही आगे नू दूरा रई, और दूरा गही आगे नू एन्दरा रई, चाली रई। चालिन नीम अम्बा एगा, चालिन नीम अम्बा एगा, तो चाली एरा गे एकासे इथरी। एकदम सोतकुड़ा बेसे इथरी, एकदम गंदला सा इथरी, कई तरह की चाली नू कचड़ा भरा की नींदी काली, कई तरह की हवा धूली भरा की नींदी काली। तो एकासे इथरी, एकदम गंदगी इथरी, साफ मा इथरी। तो अपन जिया गे हूँ साफ मा इथरी, एरा गे हूँ। एरा तो एकासे मंजकी किरकी रई, बढ़िया चाली मा इथरा लगी। तो नाम ये जिया अपने आप नू बआ लगी, तो नाम एन्देर एन्देर ई जिया नोड़ा गे चालिन नाम एकदत। चालिन जब एकदत नाम गुबारी गने, अम्म छिड़का के जैसे भी नाम एकदत, तो चाली एन्देर मनी काली, सफा मनी काली। तो चालिन नीम एरा, एका चाली निकला नीम एकदर, और उल्ला एरके नीम पैरी एगोर, और सांझ के एरके चाली बहुत बढ़िया इथरी, साफ इथरी, अन्ने मन भी साफ इथरी। तो मनन साफ नना गे, जियन साफ नना गे, इधर अंदर नमा गे। सप्ताह उल्ला नू बिफे उल्ला नमा गे, तो काना रई, चाला काना रई। तब निम्है मन साफ मनो, सात गो उल्ला नू, नीम छौ गो उल्ला नू काम नना, कोई बात मला। गलती काम नना, कोई बात मला। लेकिन उन्दुल नीम बिफे उल्ला काला, आयो खंडमूली नू काला, तो निम्है जिया अपने आप साफ मनो कालो, और नीम जितना भी नीम पाप काम नंजकदर, अत्ता कुर्ती मनो कालो। तो इसलिए नंग्है पुरखर बिफे गुलन कमचकानर, बिफे गुलन अम्बा मोदरा। दूसरा कत्था रई, समाजन परदा गे, समाजन जोड़ा गे, बहुत सा संगठन बरचा। नम्है जिला राजी पड़हा, विक्रम भगतस, कार्तिक उराँव बाबस लेके बरचर, और ई समाजन जगाबाचर, जोड़चर, और समाजन ढेर गेच्छा परदाचर। नम्है प्रार्थना सभा बरचा, छात्र संघ बरचा, सरना समिति बरचा, हुरमी समाज संगठन समाजन परदाचा, जोड़चा। लेकिन ये सरना प्रार्थना सभा लेके कोई भी ऐसे संगठन मल्ला जे इदिन भी बढ़िया रई। एकासे ये प्रार्थना सभा नू, ये धर्म सभा नू छोटे ती लेके पचगी गेच्छा ई समाज नू, ई धर्म समाज नू समाहित रअनर। नीन पूजा पाठ नना लगदय छोटे ती, तो कोहा परदा की निंगा गे दिक्कत मा मनो। ये प्रार्थना सभा मा रहचा, समाज वाला जोड़रआ लगियर, लेकिन धर्म एन्दरा हिके अदिन बल्ला लगियर। लेकिन ये प्रार्थना सभा बरआ की पूरा भारत देश ही मला, पूरा नेपाल विदेश नू भी निंग्है झंडा, ई चीरा झंडा इन्ना उड़ियारा लगी, तागरा लगी। और ये प्रार्थना सभा दिम एक सक्सेस शक्ति रई कि ओन्टे ओन्टे आलारिन जोड़चा। शुरुआती दौर नू तेंगा बेद्दोन, जब एम नरौली पद्दा नू 2003 नू ओन्दरकन सरना प्रार्थना सभा, और प्रार्थना सभा नू जिका 15,000 ती बग्गे आलर जुड़कर रहचर। एंग्है भाई बगर समाज में जुड़कर रहचर। लेकिन एक दौर ऐसा दौर रहचा कि प्रार्थना सभा नू जोड़ा गे बहुत कठिन रहचा। इसीलिए कि पड़हा ता भाई बगर एमन मुरुख के बआ लगियर। लवा पसा गे तैयार मल का लगियर। लेकिन आदिवासी छात्र संघ इन्दर कड़ी मजबूत रहचा बाकी कि आज तुरंत आलर समझा गे का लगिया, जोड़ा गे का लगिया, और एम बाकी का लगिया, ठीक अब की बीए पास नना के मेना के बरचका रहचकम। सुपट एंगा 22 साल की उमर रहचा बाकी, 2003 नू। और ओन्टे ओन्टे आलारिन जोड़ा की नरेन बाबासिन इन्ना मल्लस, विनोद भगतासिन, नारायण उराँवसिन, सूरा उराँवसिन, इन्ना उप दीवान सुखदेव उराँवसिन, जे चापी तस रहचस। आरिन ओन्टे ओन्टे आलर समझा समझा प्रार्थना सभान आगे बढ़ाबाचकम। और इन्ना प्रार्थना सभा परदिया की उड़ीसा केरा, मध्य प्रदेश केरा, छत्तीसगढ़ केरा, बंगाल केरा, असम केरा, दिल्ली केरा, और नम्है नेपाल भी चला केरा, बांग्लादेश चला केरा। और इन्ना ओन्टे ओन्टे आलर एका बाकी नंगा समाज ता सरना समाज गिनती मना लगिया, जनगणना कोड मल रहचा, आ बाकी 2001 नू नम्है जनगणना मंजकी रहचा, आ बाकी 39 लाख नम्है सरना लिखरकी रहचर। एम बालकम जनगणना, सरना कोड नहीं तो जनगणना नहीं। बहुत अड्डन जनगणना मा मंजा, लेकिन जब 2011 नू जनगणना मंजा, तो 49 लाख ती बग्गे जनगणना मंजा, नम्है सरना लिखरर। 2021 नू जनगणना मन्ना, तो 1 करोड़ ती बग्गे मनो पाकस। अक्कु नम्है आंदोलन सफल मंजा, इवंदा बग्गे बग्गे आलर एकजुट मंजर, और नम्है सरना कोड बहुत करीब रई। निम्है आंदोलन तुरु, निम्है आंदोलन तुरु मजबूर मंजस, और हेमंत सोरेन की सरकार इस्ते सुनते नम्है सरना कोड पास नना की दिल्ली तइया चिच्चस। आ मोदी की बारी रई, अगर मोदी सरना कोड अगर मा चिओस समाज गे, तो बरना बेड़ा नू मोदी से नमन सबक सिखाबअना की जरूरत रई। तो एकासे सिखाबओर, एकासे सिखाबओर। ई समाज, कुँड़ुख़ समाज रे बअनर, कुँड़ुख़ समाज एड़ो बेड़ो रई। अरे बाबू वाला रे बाचा, लेकिन सरना समाज गे एकजुट मना की एदना रई। और आलर गे बिसरना मल्ला, नीन अगर एकजुट मनोर कालोर, तो बरना बेड़ा नू सरना कोड चिअना ती मजबूर मनोर कालोर, और नमा सरना कोड उन्दुल नमा ख़क्खरो की रओ। तो निम्है प्रयास तुरु, एन्ने मिन्ने उतका पतन प्रोग्राम मंजकी रई, तो नेला नरौली नू मन्ना चाहिए, नेला बखार नू मन्ना चाहिए, नेला सिलगाय नू मन्ना चाहिए, नेला एड़ादोन नू मन्ना चाहिए, नेला गुमला नू मन्ना चाहिए। एन्ने मन्नू मन्नू हुरमी समाज जोड़रो कालो, मजबूत मनो कालो। और एक समय ऐसा बरो कि सरना कोड तुम नहीं दोगे तो तुमको हम वोट नहीं देंगे। एन्ने लेखा आंदोलन नमा गे नन्ना की जरूरत रई। बहिन बगर, एंग्है मइया बगर इन्ना आगे तरा बढ़ा लगनर। जेतई पढ़ा लगनर, ओतई मइया बगर आगे बढ़ा लगनर। लेकिन जेतई पढ़ा लगनर, ओतई एंग्है नौजवान भाई बगर ख़ोख़ा तरा का लगनर। एंग्है आयो बाकी बाचा, नशा पानी की कत्था उइया। एंग्है धर्म राय पार्थ नशा पानी की कत्था उइया। ये नशा नंग्है समाजन आगे परदा मा चिचकी रई। इन्ना परदा मा चिओ। जब जब वोट बरई अरखी झरा चिअनर और नमन ठका की नंग्है वोटन ले होनर, उसके बाद नंग्है समाज की बात मा नन्नर। तो ये सुखदेव उराँवस रअस, 25 साल ती समाज की बात नन्दस। इन्ना सुखराम भाईस रअस, देश सेवा नना की बरचस, आस गे चिंता मंजा, इन्ना समाज की सेवा नन्ना रई, धर्म सरना समाज की बात नन्ना रई। सुखराम उराँवस इन्ना ई समाजन परदा गे वीडियो कमआ लगदस, और ई वीडियो के माध्यम थ्रू सिर्फ लोहरदगा मला, पूरा झारखंड राजी मला, पूरा भारत देश ता आदिवासी निमखा कि आदिवासी समाज की धरम एन्दरा बई, ई सरना समाज एन्दरा बई, अदिन निमखा। इन्ना झारखंड ता आदिवासिर गुजरात तरा बल्ला लगियर, और गुजरात ता आदिवासिर झारखंड तरा बल्ला लगियर। इन्ना पूरा भारत देश ता आदिवासिर, होरमा आदिवासिर इन्ना अख़ा लगनर, सिर्फ यूट्यूब के माध्यम थ्रू। नंग्है पेपरबाजी मल्ला, नंग्है मीडिया मल्ला, नंग्है प्रचार मा मनो, लेकिन अक्कु प्रचार के एक साधन बंचा, ई समाज शक्तिशाली बनना ती ने मा रोका सकी। एन इवंदम बाकी, एंग्है कत्थन मुंजना ती पहले, एन जब ई समाज के सेवा नंजकन, और ई समाजन मजबूती ती आगे परदा गे,